हाय बेटियन के चरण घर में रहा हती घर में और वहीं जो खाते खाते से मारे और मेहरारू जो रहा हती आइस करे हम जबै के पूछिया फाड़ देबै बेटी छोड़ पानियो कोई लेके आवा हठी साला लगले बड़ी जोर प्यास चला ही आवा ही पानी पी के। बेटी के साला बुढ़ारी में कमज कमज बहन के देह के हड्डी है टूटल अब बेटियन के चरण में हारू जो रहती सूटाई और कांच कांच हथी का कही हटाओ बहन से। अरे निर्वासा, अरे ठुट्टा, अरे गरुणा, मशीन ही रे तुरंत बना दिया। आवा है उधर से पीऊ के यहाँ भाषण देवे। अगर रानी जल्दी खाना निकालना तो बर्बाद हो जेतु। चल अब प्यार मोहब्बत के बात करल जेतु, चल। अरे निर्वासा, खाली उधर से आवा तो खाली प्यार मोहब्बत के बात कराए। चल। और निर्वासा के पास कुछ काम नहीं है। अरे ना जल्दी शराब खाए लगी। अरे यहाँ परा निकला दिया भूख से। हाँ कर निकाल। ए निर्वासा, ये टुट्टा, अरे तेरे भुज्जा ना रे, अरे तेरे जवनिया ना आ रे निर्वासा वाला। यही से कहा कि अलगे हो जो, लेकिन तू भाई जरा भाई काउची और दियो के खा लेगी तोरा, काउची और घर वाले। दादा बोल रे, देख पराठी। अरे निर्वासा करे रो बच्चा हर के, कहत रही का हम बनता घर के ही समझ तोरे से नांगटा नहीं है। छोड़ जाने मत छोड़। अरे निर्वासा, हाँ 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 जाने खा यार, कोई जाने तो तोरा से मिलावे लगी। ना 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 चल चल लाओ शांति चल। हाँ आप चला के ठीक ही जान में जान वाले कनियल गए बड़की छोटी गए लावे के जो पानी एक लोटा। आहा ला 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 मियां का एकरी बहिन के सुनबो न काठी लाबे न गे। देखा तो बदमाशी बहिन जो पानी मांगे थी से कोई सुनाई नहीं देख रो। का कर रहा थी घरों में घुस के कि देख में ना तो मार लाठी मुआ देबो बहिन जो। अगर ना सुना गे बहिन तो मैं साफ हटी बिगड़ल घर से आई और बहिन जो पता न साला मऊगरवन भी हटी घुसने लगा घर में। ओह, अरे पानी लावा गे। इतनी बहिन के हम का कहीं मऊगरवानो हटी घर में बहिन जो जाबे से चार चार लाठी मारबई एकदम कार कार मारबी दोनों कांधवा पर की बस जे लाठी साड़वा नुगु। बहिन तो साड़वा नहीं तो हइये हटी झूठ का कही हम। बहिन तो बतावा तो न रोटा सूखै छै पिया से। आबै छै हमरा घरवा में आज हम बहिन से हम अगर नहीं सुना हवा गए आज देख ले आज बहिन के फाड़ू मार के प्यास लगल है कष्ट मांगे धूप पानी कोई नहीं सुनाई। भाई तो बहिन से कैसे खानदान के बहिन से ढूक लाठी है। बहिन के घूघ टांग के निकले छे घूघ। हम बहिन से कहे नहीं को बहिन से चिल्लाई चिल्लाई हमर बचल तो बहिन से खाना छुपै छे अभी लेके घूघ टांग के निकले छे ये बहिन से अभी बचावा तो दोनों पकड़ नहीं घरों में हैं बहिन से घर में घुसे से फुर्सत ना हो बहिन से कमाई कमाई धो के हाजी टूटल जाइ छे हमार आवाज करे छे आ इस कार में बहिन से जब तक जिंदा आए घूघ टांग के निकले छे पानी पी अगर तेरी बहिन के पी लीजिए हम कहीं नहीं को लावे अब ठाड़े रहबे कि राखबे हमर कपड़ा पर बहिन से देबे हलन के लाना बोसी पीला ना ऐसे कारा बोले था बहिन से बाजी करो ना बाजी बहिन से मारबो के बहिन से फाटिए जाए बहिन से हम कहीं नहीं का लब तारे बेटन के कारण ना इतना कर ले बा आ रहबे गे ना ना दीदी बहिन से बताओ जो आएंगे ओखरी कहाँ के तुम घर बन गए आलू है गए आए कहाँ गेला तू बहिन से होटो घरे में चाहिए कहीं के बहरे होते हम जानते नहीं आई बहिन से। चला दीदी अब घर चला ले डर अब कुछ ही खा लगे आए हाय दीदी खानवा वही से दीदी से पूछे छे, दीदी से तोरा पर तू का कर हम मार बउआ तोर लाठी वही से ठीक हो जाए। दीदी से पूछ रहा है आए हाँ देबो पीठी हार लेके आओ जल्दी, दू कोर खाए ला जाए लगी है हार वहाँ चढ़ाई रही हार जैबो कि वही से खा रहा हूँ मार के हम हारिए देबो कर देते। हाँ।